दुष्ट राक्षस बनल सारस। एगो जंगल में एगो साधु तपस्या करत रहन कि तभी वहाँ पे एगो राक्षस हवा में उड़त आइल और उ साधु के साधना के भंग कर देलस। ई का कइला तू राक्षस, हमर बरसों के कइल तपस्या तू भंग कर दिला। हमके ई करे में बहुत मजा आवेला। हम तोहके शाप दे रहल बानी कि तू आज के बाद अपना राक्षसी रूप में केहू के तंग ना कर पाइबा। राक्षसी रूप में हर जादुई शक्ति काम ना करी। इतना कह के वो साधु गायब हो गईलन। राक्षस उस साधु के मजाक उड़ावत उड़ावत वहाँ से चल गईल। तभी ओकरा के वहाँ एगो चीता नजर आइल। देखा कैसे आराम के नींद सूत रहल बा, अभी एकरा उठा के फेंका तानी। राक्षस जैसे ही वो चीता के उठौलस त चीता राक्षस के ऊपर हमला बोल देलस। राक्षस के जादुई शक्ति काम ही ना करत रहे। राक्षस अपन जान बचा के वहाँ से बड़ मुश्किल से भागल। अरे ई का, उस साधु के श्राप तो सही में हमरा ऊपर काम करे लागल। अब हम का करी? ऐसे तक कोई भी साधारण मनुष्य या जानवर हमके मार दी। राक्षस एगो पेड़ पर उदास बैठल रहे। उहे जगह से एगो चालाक लोमड़ी गुजरत रहे। राक्षस के उदास देख के लोमड़ी राक्षस से पूछलस, हमरा ये जंगल में सब चालाक लोमड़ी कहेला, यही खातिर हमार नाम क्लेवर लोमड़ी है। ए चल जो यहाँ से, ना तो हम तोहके मार दे। शायद तो ठीक से सुन ला ना, हमरा के क्लेवर लोमड़ी कहल जाला। राक्षस कबो पेड़ पर बैठ के रोएला ना। अगर तू हमरा के मार सकता तो अब तक मार चुकल रहता, पर तू तो उदास बैठल बाड़ा। हाँ, तू तो वाकई बहुत चालाक लोमड़ी लागताड़ू। तो हमरा के बतावा राक्षस, तहरा साथे ऐसन का भइल कि तू ए तरह उदास बैठल बाड़ा? शायद हम तहार कोनो मदद कर सकी। लेकिन तू हमार मदद काहे करबू? और वैसे भी हमार मदद केहू नहीं कर सकत। हमरा के बतावा त सही, शायद हमार बुद्धि में कोनो बात आ जाए जेकरा से तहार प्रॉब्लम सॉल्व हो जाए। राक्षस सब घटना क्लेवर लोमड़ी के बतावे लागल। राक्षस के बात सुन के क्लेवर लोमड़ी गहरा सोच में डूब गई। अचानक ओकरा चेहरा पे कुटिल मुस्कान आ गई। हम तहार मदद कर सकी ना, लेकिन हमारे को शर्त बा। कैसन शर्त? पहले वादा करा तू हमरा के रोज एगो शिकार लाके देबा। तू खुद भी तो शिकार कर सकेलू ना? ना, ई जंगल के राजा बहुत दयालु है। अगर ओकरा जरा सा भी बात के भनक लाग गई कि हम जंगल के जानवरन के शिकार करतानी तो हमरा के मार दी। ठीक बा, हमके तहार शर्त मंजूर बा। तस सुना, वो साधु तारा के श्राप देले बा कि तू अपन राक्षसी रूप में अपन जादुई शक्ति के इस्तेमाल न कर पाइबा। एकर मतलब ई है कि तू अगर कोनो दूसरा के रूप में आ जा तो तहार जादुई शक्ति काम करे लागी। लोमड़ी के बात सुन के राक्षस के होठ पे मुस्कान आ गई। हाँ, तू तो बिल्कुल सही कह रहल बाड़ू। ई बात तो हमरा दिमागवे में ना आइल। तब फिर हम जंगल के राजा शेर के रूप ले रहल बानी और ई ओकरा मार के जंगल के राजा बन जातानी। फिर तू जेकर मर्जी चाह उ जानवर के शिकार करके खा, तहार कोई कुछ ना कर पाई। ऐसन भुला के भी मत करी हा। अगर तू ऐसे करबा तो उ साधु के नजर में तो दोबारा आ जाइबा। फिर उ तहरा के ऐसन श्राप दे दी ही कि तहर शक्ति हमेशा हमेशा खातिर खत्म हो जाई। तब फिर तू ही बतावा, हम कौन जानवर के रूप धारण करी? राक्षस के बात सुन के लोमड़ी दोबारा गहरा सोच में डूब के कहलस, तू एगो ऐसन जानवर के रूप धारण करला जौन देखे में बहुत सीधा साधा होखे और जेकरा से सब प्रेम करत होखे। तू सारस के रूप धारण करला। सारस से सब जानवर प्यार करेला सन, केहू के तहरा ऊपर शक भी ना होखी। लोमड़ी के सुझाव राक्षस के बहुत पसंद आयल और उ देखत देखत एगो सारस के रूप धारण कर लेलस। लोमड़ी उ राक्षस के सारस के रूप में सब जंगली जानवरन से मिलावे लागल। सारस के देख के सब जानवर बहुत खुश रहन सा। जंगल के शेर सारस के बहुत प्रशंसा कैलस और उ क्लेवर लोमड़ी से कहलस, तहारी दोस्त बहुत पसंद आइल हमके क्लेवर लोमड़ी, लेकिन हम जंगल के राजा हई, यही से हमार सवाल पूछल स्वाभाविक बा।
तहारी सारस से दोस्ती कहाँ भइल? काहे की तई जंगल के नहीं खे? बेचारा अनाथ था और दूसर जंगल में रोअत रहे और वहाँ के सब जानवर एकरा के तंग करत रहन स। हम एकरा के अपना साथे जंगल में ले आईनी, अभी हमरा साथे रही। ई तो बहुत अच्छा कैलू। लोमड़ी उहे दिन से सारस के साथे जंगल में घूमे लागल। शाम के वक्त उ लोमड़ी राक्षसी सारस से कहलस, सबेर से लेके शाम हो गईल, अब हमरा भूख लागल बा, जाके हमरा खातिर शिकार लेके आवा। राक्षसी सारस के लोमड़ी के आदेश दिहल बिल्कुल भी पसंद ना आइल, लेकिन उ चुपचाप वहाँ से चल गईल। कुछ दूर चले के बाद ओकरा के एगो बकरी के बच्चा नजर आइल, जेकर नाम गुल्लू रहे। गुल्लू सारस के देख के बहुत खुश हो गईल। का नाम है तहार? हमार नाम गुल्लू है, का तू हमरा साथे खेलबा? तू क्लेवर लोमड़ी के पेट में जाके आराम से खेली हा। इतना कह के राक्षसी सारस अपन चोंच से गुल्लू के पटक देलस। ओकरा आँख से लाल लाल किरण निकले लागल। गुल्लू तुरंत उहवे मर गईल। राक्षसी सारस गुल्लू के उठा के लोमड़ी के लगे ले गईल। वाकई ई गुल्लू के देख के ता हमरा मुंह में हमेशा पानी आ जात रहे। तू तो पहले ही दिन हमरा के मनपसंद व्यंजन लाके दे देले बड़ा। हम तहरा से बहुत खुश बानी। लेकिन हमके भी बहुत तेज भूख लागल बा, अब बतावा हम का खाई? अरे तू अपना खातिर भी शिकार करके ले आई था, वैसे तू खाएला का? हमके इंसान के मांस और खून पसंद बा। अभी जंगल में इंसान तना रहेला सन, तहरा के जानवर ही मिली हंसा। तू एगो काम कर, मोंटू हाथी के एगो बेटा बा जौन के बहुत सीधा साधा हा, बहुत तगड़ा भी हा, जाके ओकर खून पीला। राक्षसी सारस जाके मोंटू हाथी के बेटा के मार देलस और ओकर खून पी गईल। उ दिन के बाद से जंगल में जानवर रहस्यमयी तरीका से गायब होके लगलन सा। जंगल के सब जानवर डेरा डेरा के रहे लगलन सा, पर क्लेवर लोमड़ी सारस के साथ जंगल में खुलेआम घूमत रहत रहे। कुछ महीना के बाद मोंटू हाथी जंगल के राजा शेर के पास आके कहलस, जल्द से जल्द ई रहस्यमयी हो रहल हत्या के पता लगाई महाराज, ऐसे तो सारा जंगल खत्म हो जाई। हमार भी कुछ समझ में नहीं आ रहल मोंटू। हमके तहार बेटा के मौत के बहुत अफसोस बा। जंगल के सब जानवर बहुत डरा डरा के रहले महाराज। तभी मोंटू हाथी के दिमाग में एगो विचार जल्दी से आइल। लेकिन महाराज, क्लेवर लोमड़ी जंगल में बिंदास होके घूमत रहेले। ना मोंटू, क्लेवर लोमड़ी बहुत ही बुद्धिमान बिया। हम ओके ही रहस्य के बारे में पता लगावे के कहनी है। हमके लागत है महाराज कुछ गड़बड़ बा। जब से सारस ही क्लेवर लोमड़ी के साथ जंगल में आइल बा, ओ दिन के बाद ही ई जंगल में रहस्यमय तरीके से हत्या हो रहल बा और ई क्लेवर लोमड़ी भी दिन ब दिन बहुत मोटी ताजी होत जा रहल बिया। तू अभी जा मोंटू हाथी, हम ई मामला के जल्द ही सुलझा देहब। उ दिन के बाद जंगल के राजा चुपके से क्लेवर लोमड़ी और सारस पे नजर रखे लागल। और एक दिन जंगल के राजा क्लेवर लोमड़ी और राक्षसी सारस के बीच के बातचीत सुन लेलस। एकर मतलब मोंटू हाथी सही बोलत रहल। इस सारस के रूप में एगो राक्षस है। एकरा अपन बुद्धि से ही मारे के पड़ी। अगर हम डायरेक्ट एकरा ऊपर हमला करब तई हमके हरा दी। एगो दिन राक्षसी सारस टहलत रहे कि तबही जंगल के राजा शेर उहाँ आके कहलस, हम जानत हई कि तू एगो राक्षस हवे। अच्छा, त तू हमार राज जान गईला हैं? फिर त तहार मरल निश्चित बा। अगर हमके अपन मौत के खौफ होइत तो हम तहके बतावे कभी ना आईती। हम तो तोहके सिर्फ ही बतावे आयल हई तू एगो राक्षस हुआ। तारा नाम से जानवर और मनुष्य सब डरेले, लेकिन तू एगो मामूली लोमड़ी के गुलामी कर रहल बाड़ा। क्लेवर लोमड़ी तो पर ऐसन हुकुम चलावे ले जैसे तू ओकर गुलाम हुआ। तू का चाहत हुआ? हम जंगल छोड़ के जा रहल बानी। तू हमार रूप धारण करके ई जंगल पर राज करा और ई क्लेवर लोमड़ी के खत्म कर दीहा, ना तो कौनो चालाकी से एक दिन तोहके मरवा दीही। इतना कह के जंगल के राजा वहाँ से चल गईल। राक्षसी सारस क्रोधित होके क्लेवर लोमड़ी के लगे जाके कहलस, तहार समय खत्म होके के आ गईल क्लेवर लोमड़ी। तू हम पे बहुत ज्यादा हुक्म चलावले बाड़े। जंगल के राजा शेर
ई जंगल के छोड़ के जा रहल बा। अब हम ओकरा जगह पर यहाँ हुकूमत करब। हमके तहार का जरूरत बा हैं? क्लेवर लोमड़ी कुछ कह पाइत ओकरा से पहले ही राक्षसी सारस ओकरा के मार देलस। मगर अगला ही पल एगो तीर आके सारस के गर्दन में घुस गईल। राक्षसी सारस के तुरंत उहवे मौत हो गईल और ऊ तीर केहू और ना बल्कि उहे साधु महाराज मरले रहन। हम आपके जीवन भर आभारी रहब। अच्छा भाई तू हमके इस समय रहते बता दिला ना तई राक्षस पता ना कितना जानवर के रूप धारण करके जानवर के मार दिहित और ना जाने कितना इंसान के भी मारित। साधु वहाँ से चल गईले। आपके ही साधु कहाँ मिलले? जब तू हमरा पास से गईला तब हम बहुत ही गहरी सोच में इस जंगल में जात रहनी। वही जा ये हमके साधु मिलले। हम अपना जंगल के इनकी परेशानी बतावनी। क्लेवर लोमड़ी के भी मरवावे के आइडिया साधु महाराज के रहे। ऊ दिन के बाद जंगल के सब जानवर खुशी खुशी रहे लगलन सा।